जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। त संगवारी हो, अभी सबेरे के 7 बजत हवे अउ 6:30 बजे से हमन ह उठ गए हन। 6:30 बजे से पहिली से ही उठे हन, काबर कि आज है 26 जनवरी। त सबला 26 जनवरी के यानी कि रिपब्लिक डे, गणतंत्रता दिवस के बहुत बहुत शुभकामना संगवारी हो। त मैं कहूँ कि आज के दिन व्लॉग तो बनथे अउ व्लॉग के शुरुआत भी कर देना चाहिए। बेबी स्कूल चल दे हे, बेबी बर मैं बना दे हूँ पोहा अउ टिफिन उफिन लेके वो ह स्कूल चल दे हे। बाबू नी गे हे, सोनम भी नी गे हे। त अभी मैं भरत हूँ पानी वानी। अउ ये देख सकत हो काव्या के पापा भी जस्ट जाही, अभी नहाए वहाए नहीं हे वो भी ह, मतलब अभी नहाने वाला है, फिर जाही वो भी ह। त चलो फिर आज के व्लॉग में आप मन बने रहो, उम्मीद है आप मन ला पसंद आही। जो भी होही आज के दिन रूटीन आप मन ला दिखाहूँ, है ना। वैसे कहीं जाना वाना तो नहीं होय कि आज के दिन स्कूल वगैरह की शूट कर पाऊँ इस टाइप के, है ना। त जो भी होही आप मन ला देखे बर मिलही। त चलो मैं भी भरत हूँ पानी संगवारी हो, मोर गंजी भर घलोक गिस होही, मैं आप मन ला दिखात हूँ बैक कैमरा से। त संगवारी हो, मैं बनात हूँ सबेरे के चाय, अउ बस चाय पीना हे, सिर दर्द करत हवे, काबर कि आज रात भर काव्या खांसी के मारे अच्छा से नींद नहीं पड़े हे। रात से काव्या बहुत ज्यादा खांसत रहिस हे, अउ ओकर बाद नाश्ता वास्ता के अउ तैयारी का बनाहूँ देखत हूँ मैं हा। त अभी तो पोहा बनाए रहो त थोड़ा सा कचड़ा हो गए, त एला साफ वाफ कर देत हूँ साथ ही साथ में, अउ ओकर बाद जो है चाय एंजॉय करबो। त चलो संगवारी हो, मैं अब लगा लेत हूँ पोछा। अउ अभी नाश्ता वास्ता तो हो गए हे, 9:30 बज चुके हे, जैसे कि आप मन ला शायद दिखत होही, त 9:30 हो चुके हे। अउ अब मैं लगात हूँ पोछा, ओकर बाद फिर नहाबो। कपड़ा लत्ता भी धो डरे हूँ, पर कुछ कुछ कपड़ा बचे हे काव्या के पापा के, जो डेली यूज़ के हे वो हा, त ओला भी मैं हा धो दूहूँ। अउ चलो पहली तो मैं पोछा ही लगा लेत हूँ। जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। त संगवारी हो, व्लॉग के शुरुआत हो चुके हे अउ मैं अभी आप मन से मिलत हूँ। अभी बजत हे 1, त 1 बज चुके हे अउ जस्ट अभी नहा वहा के मैं हो हूँ रेडी। मैं कहूँ कि आप मन से वार्तालाप कर लेता हूँ, थोड़ा से गोठिया लेता हूँ, ओकर बाद फिर डालहूँ मैं हा वीडियो वीडियो के। त आज थोड़ा से खुश भी हूँ और थोड़ा से उदास भी हूँ। काबर आप मन ला पहली मैं शेयर ही कर देता हूँ, काबर कि व्लॉग बनाए के यही एक कारण ही है ना। त खुश एकर सेती हूँ कि मोर जो बचपन के संगवारी हे, वो आज मोर घर आहूँ कहिके हे, फोन करे हे, एकर सेती खुश हूँ। अउ उदास एकर सेती भी हूँ, मतलब एक मन ऐसे होथे कि नहीं आही त फिर मोला जितना खुशी होथे वो फिर, मतलब बहुत ज़्यादा मोला बुरा लगही इसे कहिके। त दो मन हे, बोले हे आबो करके, अउ देखो का होथे तेला, है ना, आबो कहिके बोले त आही इसे करके ही हे मोर मन में। पर कभी कभी का होथे ना, मतलब इंसान के मानसिकता कभी चेंज भी हो जाथे, ऐसे टाइप के मैं सोचत हूँ। त चलो फिर देखथन का होथे आज। आज के व्लॉग में आप मन जरूर से बने रहो। हो सके जब मोर सहेली मन आही त मैं ह मिलाहूँ, काबर के मन जस्ट पास के गाँव में ओकर कोई रिलेटिव रहिथे त वहाँ मन आ हवे मेला में। त मोला फिर फोन करिस कल अचानक से कि मेला में हमन आ हवन, ममता तोर घर आबो इसे कहिके। त मैं बोले हाँ बिल्कुल आओ इसे करके, त कल आबो इसे करके। तब आज मैं ह इंतजार करत हूँ, जस्ट मैं फोन करे रहे हूँ, ओकर पतिदेव भी उठाए रहिस हे, कथे कि खाना पीना चलत हे, ओकर बाद फिर निकलबो इसे कहिके। त देखो का होथे, बहुत ज़्यादा अच्छा भी लगत हे कि काफ़ी लॉन्ग टाइम बाद। अउ मोर सहेली कइसन सहेली हरे, पहली मैं आप मन ला बता देत हूँ। मोर बचपन के सहेली हरे, मतलब मोर गाँव के, मतलब मोर मैके के आमने सामने घर, ये हमर घर हे अउ ये ओकर घर हे। मोर मम्मी अउ ओकर मम्मी के शादी एक साथ होए रहिस हे एके सन म, अउ दोनों कोई मतलब सहेली रहिस हवे। ओकर बाद फिर हमन पैदा होएन, हमन भी दोनों कोई सहेली, साहू हरे ओहा संगवारी हो। अउ बचपन से ही हमन बहुत ज़्यादा, बहुत ज़्यादा क्लोज फ्रेंड हन। मतलब आप मन समझ सकते हो कि जो हर, मतलब बताना, एक दूसरा ला हर चीज़ शेयर करना, वैसे टाइप के बेस्ट फ्रेंड हन हमन ह। त बहुत ज़्यादा खुशी भी होथे। अउ ओकर ससुराल, ओकर पहली शादी हो गइस हे, वो पहली ससुराल चल दिस हे। लगभग ओकर शादी होइस हे 2010 में ओकर शादी होइस शायद तक के। त 2010 में शादी होइस हे, 2 साल बाद मोर शादी होइस हे 2012 में। त ऐसे करके वो पहली चल दिस शादी, ओकर बाद फिर मैं अकेले महसूस करों बहुत ज़्यादा। त आज फाइनली बहुत साल बाद, बहुत साल बाद, लगभग मोला खुद याद भी नहीं है, त हमन ह मिलने वाला हवन। अउ देखो का होथे तेला, अतना एक्साइटमेंट है, अतना ज़्यादा खुशी है, अउ वो का होथे आगे तेला, है ना। त चलो फिर मैं अभी वीडियो ला डाल देता हूँ, ओकर बाद फिर तैयारी करूँ, फोन वोन आ जाही तब फिर बताहूँ मैं एड्रेस वगैरह। मतलब गाँव के नाम तो बताहूँ, पर गाँव में आए के बाद जब पूछही तब यहाँ तक कैसे आना है, ये सब चीज़ ला, है ना। पहली बार आथे तब बहुत ज़्यादा दिक्कत होथे। अउ ओमन पूरा फैमिली हे ओकर, ओकर भी दो झन बच्चा है, एक झन बेबी है, एक झन बाबू है, मोर जैसे सेम वैसे, पर ओकर लइका मन बड़े बड़े हे। जैसे कि मैं आप मन ला बताया हूँ, ओकर पहली शादी हो गई रहिस हे, तो ओकर लइका मन बड़े बड़े हे, मोर लइका से 2 साल के मतलब बड़े हे काव्या से। त मैं सोचत हूँ का बनाहूँ का नहीं, का पता नहीं, रुके बर तो बोलहूँ मैं ह, का होथे आगे। त चलो फिर आप मन ह जरूर से बने रहू आखिरी तक के, काबर के आप मन ला देखना है ना का होही आगे तेला, त जरूर से बने रहू। मिलत हूँ आप मन से मैं थोड़ा देर बाद। त संगवारी हो, अभी सांझ कन के बज चुके हे 5:30 के आसपास, अउ मैं ह लइका मन बर बनात हूँ किचन में नाश्ता। नाश्ता में कुछ अलग बनात हूँ, स्पेशल बनात हूँ। अगर ये वाले फार्मूला काम करिस त आप मन बर ये आही रेसिपी में, त एकर आप मन देख सकते हो, कुछ अलग से मैं ट्राई करे हूँ, जो कि अच्छा तो दिखत हे, खाए में कैसे हे, ओकर बाद ही मैं ह आप मन ला बताहूँ खाए के बाद, अउ आप मन के बीच में जो है रेसिपी एकर शेयर करहूँ। त संगवारी हो, ये देखो सांझ कन के नाश्ता बनत हे, अउ आज थोड़ा से मन उदास भी हे। जैसे कि मैं आप मन ला कहे रहूँ कि आज मोर संगवारी आने वाला हूँ करके मोला बोले रहिस हे, त ओकर फिर शाम को फोन आइस हे कि मैं नहीं आत हूँ बहिनी, मोर संग में बहुत झन हवय, अउ अतना झन ला लेके आना मोला सही नहीं लगिस हवे तोर घर, ऐसे करके ओहा नहीं आइस। मतलब कभी कभी होथे ना कि अतना झन जाबो त का सोचही सामने वाला, थोड़ा सा अनकंफर्टेबल टाइप के फील होथे, वैसे टाइप के मोर संगवारी ला फील होइस हे कि अब्बड़ झन हवन हमन ह, मतलब ओकर जेठानी वगैरह, ओकर देरानी, मतलब बहुत झन ओमन रहिस हे। त मैं ओला बोले हूँ कि ऐसे कोई बात नहीं रहिस हे, तोला आ जाना रहिस हे, काबर कि भाई घर वर सब चीज़ हवे, मतलब बैठे बर उठे बर सब चीज़, ऐसे टाइप के मैं ओला बोले हूँ, पर ओला सही नहीं लगिस हे। खैर, अपन अपन सोच होथे, अउ ऐसे टाइप के हमन भी सोचथन ना जब काकरो घर जाथन त। त एकरा जो है फाइनली मैं शाम के नाश्ता बनात हूँ, अउ बहुत ज़्यादा मोला दुख भी लगे संगवारी हो। मैं इतना खुशी के साथ में मैं ह साड़ी वाड़ी बढ़िया पहन के मैं व्लॉग शूट करत रहूँ, ओकर बाद मैं निकाल दूँ फोन ऐसा हाँ साड़ी वाड़ी ला, अउ मैं ह कहूँ कि चलो अब डेली रूटीन तो करना है, अब ये व्लॉग ला आगे बढ़ाना अच्छा, ऐसे करके फिर मैं ह अपन ये रेसिपी में लग गेंव, मतलब व्लॉग में लग गेंव। त लइका मन ह कहत रहिस कि बहुत भूख लगत मम्मी, कुछ बना, कुछ बना कहिके। त ये अंडा वंडा नो हरे संगवारी हो, ये ना मैं आप मन ला बताहूँ जब एकर रेसिपी आही त, तब बस मैं ट्राई करे हूँ। संगवारी हो, हमर नाश्ता बन चुके हे, अउ एमन करत हे बढ़िया से मजा लेवत, मतलब एंजॉय करत मोर लइका मन ह। अउ पहली बार बना हो ये टाइप के, है ना काव्या? कैसे बने काव्या? श्रेयांश, सोनम, कैसे बने सोनम? अच्छा, त अच्छा बने कहाथे। अब महू ह खा के देखथों कैसे बने तेला। अच्छा बने हे, आप मन बर एकर रेसिपी आही बहुत जल्दी। मैं अलग से आज ट्राई करे हूँ, त जरूर से आप मन के बीच में शेयर करहूँ एकर रेसिपी ला। थोड़ा सा नीचे है ना काम करत रहूँ, मोबाइल ला कुछ करत रहूँ शायद ना, त ये देखो थोड़ा सा काला हो गया, देखो। त चलो फिर एला हमन ह खतम करथन, अउ ओकर खतम करी जल्दी से मन ह, बस एक ठन बस मोर मिलिस हे, ओकर बाद फिर मिलथों, चाय भी बनाहूँ अपने ह। त चलो। ओकर बाद ये सांझ कन के जो है चाय हरे, अउ बस मैं चाय बना दे हूँ, ये देख सकत हव आप मन ह। त ये व्लॉग ना अतकी दूरिहा तक के रहिस हे, उम्मीद हे थोड़ा सा लेट हो गे व्लॉग ह, आप मन क्षमा कर दू मोला। पसंद आइस होही, आइस होही त एक लाइक कर दू, शेयर कर दू संगवारी हो। जो भी नवा आथे हमर परिवार से जुड़थे, सब्सक्राइब जरूर करहू। दिल से बहुत बहुत धन्यवाद अतना मया दुलार अउ सपोर्ट बर, अउ जल्दी से 10,000 सब्सक्राइबर यहू में पूरा करो भाई आप मन ह।